हेलो जी, राम राम सारा ने। आप सब कैसे हो? आशा करती हूँ बहुत बढ़िया होंगे। भाई, आज मैं आपने सच पर आधारित एक बहुत ही अच्छी घटना बताऊंगी। आप सुनियो और बताइयो आपने के सीखण ते मिला, क्योंकि भाई मेरी कहानी सुनान को यो ही मोटिवेट रहे कि बहुत सारी चीज़ रहा करी ही, अच्छी चीज़ कुछ बता के हम लोगों तक प्रेम प्यार पहुँचा सकां और कुछ सीख की बात एक दूसरा तक पहुँच सके। मेरो मतलब बेस्ट मोटिवेट यो रहे जो लंबी वीडियो डालूँ सूं कि लोगां ने इस चीज़ तै कुछ ना कुछ सीख जरूर मिलती रहनी चाहिए। भाई, एक परिवार रह सै, उसमें दो भाई रही सी, दोनों भाइयां को बढ़िया प्यार प्रेम रहे। और भाई, जो उन घर की बहू थी, उनको भी अच्छो मेल मिलाप रहे। पर भाई, एक दिन ऐसो हो ज्या है कि किसी गलतफहमी के कारण दोनों भाइयां में लड़ाई हो ज्या है। छोटो वालो भाई, भाई थोड़ो घमंड में आकर बड़ा भाई ना कुछ ज़्यादा ही कह दे सै, यहाँ तक कि कह दे है कि मेरा बिना तेरी कोई औकात नहीं है। कुछ हद तै ज़्यादा बोल दे है तो बड़ा भाई ना बहुत दुख होवे सै। और भाई बिल्कुल ऐसो हो जाया करे, जब प्यार तै रहनिया दो भाई और अलग हुई सी तो बहुत ज़्यादा फर्क पड़ेगा। और अधिकतर शायद इस चीज़ को फर्क बड़ा के ऊपर ज़्यादा पड़या करे है, क्योंकि उसने दुनियादारी ज़्यादा देखी हुई हुआ करे है। तो भाई काफ़ी दिन बीत जाए ही, आपस में बोलचाल तो दूर की बात, वे शकल तक देखणो पसंद नहीं करें। भाई छोटा वाला के एक बेटी एक बेटो रहे और बड़ा वाला के एक बेटो बेटो रहे। भाई इसी तरीका तै दसियां साल बीत जाए सी, आपस में उनको आणो जाणो, बोलचाल, किसी चीज़ को कोई का मतलब नहीं रहे। एक दिन के वह है, अब भाई छोटनियो भाई अपनी बेटी की सगाई कर दे सै। सगाई कर दे है तो भाई टाइम लगे है कि वा बेटी को ब्याह आ ज्या है नज़दीक। फिर उस भाई ने खालीपन महसूस हुआ सै, अक भाई बिना अपना के बेटी की शादी में कोई मतलब ना होया करे। वो अपना भाई कने जाए सै और वो नु कहो, भाई बेटी की शादी धर दी और भाई तन्ने तो आणो पड़ेगो। वो नु कहो, भाई जब तन 10 साल में मेरी ज़रूरत नहीं हुई तो आज तन मेरी क्या में ज़रूरत सै, और तेरे बिना मेरो कुछ भी वजूद कोन्या, या चीज़ तन्ने कही थी। फिर भी वो भाई रोवे सै और कहे है कि भाई देख, बेटी तो तेरी सै, तन्ने आणो पड़ेगो, आगे तेरी मर्जी। तो भाई ऐसे कह के वो चलो जा है और वो छोटो भाई बहुत हताश रहे। तो कहा करें ही अक भाई अगर कोई बीच बिचाले या कोई रिश्तेदार या कोई भी पड़ोस को कोई भी समझदार इंसान हुए तो बात घरां में छोटी मोटी हो जाए, अगर बातां ना अगर सुलझ जावे तो झगड़ा निपट भी जाया करे ही। लेकिन अगर वो ही रिश्तेदार जलती आग में रोटी सेकण को काम करे तो रिश्ता बिगड़ भी जाया करे ही। और अधिकतर आज का टाइम में भाई ऐसा होगा कि आँच जलती में सब अपनी रोटी सेकण को काम करें ही। जब दो भाइयां की लड़ाई हुए तो तीसरो मजो ले ही जाया करे है। तीसरो बंदो यो ही सोचा करे है, चल बढ़िया है, घी डाल और तू मजा ले, क्योंकि पाटा टूट मुंह न खाने न बढ़िया मिल्या करे है। नूना ते भी खाने मिल्या करे और कई होया ही लगा दूतरा रहा करे। तो भाई वो भाई को भी, भाई को होया ही थो और वो सारी हाण परेशान रहे। तो भाई गांव में एक भागवत कथा चाल रही थी और भागवत कथा भाई मतलब मैं सब सुनन जाया करता। तो कुतान का के कारण थो कि एक टाइम छोटनियो सुनन जा रही, एक टाइम बड़े वालो सुनन जा, दोनों एक साथ भाई नहीं सुनन जाया करता। तो भाई सुबह छोटनियो सुनन जाया करतो, तो उसने महाराज ने देखी कि यो दो दिन तो बड़ो परेशान सो सै। सब जान लग गया तो बोले, बच्चा तू डट। बोले, क्या? बोले, बच्चा मैं दो दिन तो देख रही हूँ तू बहुत परेशान है। बोले, ना बाबा ऐसे कुछ ना। बच्चा बता भाई के दिक्कत है? बोले, बाबा ऐसे ऐसे भाई मैंने घमंड में आके भाई तो कह दी थी और भाई मन्ने बेटी को ब्याह धर दियो थो और इब मैं भाई कने गयो थो और भाई तो मन्ने कही कि भाई ब्याह तो तन्ने ही डमालनो पड़ेगो और भाई कह्यो नाट। और देख भाई, भाई के बिना से कोई भी रिश्ता ना तर कोई भी चीज़ अच्छी ना लागे। और बाबा मन्ने तो मेरी गलतियां को घणो ही ज़्यादा फील होए सै और मैं नू चाहूँ हूँ कि मेरे भाई आ ज्या ब्याह में, कैबल बिन कैबल आ ज्या। पर बाबा मैं गयो थो और भाई तो साफ नाटगो। बोले, बेटा मन के हारे हार है और मन के जीते जीत। तो भाई मन तै हार गो तो तू हार जागो और मन तै जीत गो तो जीत जा। तू अपनो प्रण पुगाया जा और तू अपनी एक बना ले कि भाई हाँ मन्ने करनो है, भाई मन्ने मेरो भाई मनाणो सै, आगे चल मैं देखूँ। बोले, ठीक सै। शाम ने आयो उनको भाई तो उसने देख्यो भागवत कथा में कि वो आगो। सब सुन के जब भाई चालण लग गया तो बोले, बच्चा। बोले, हाँ। बोले, वो डट जा। तो वो डट गो। बोले, हाँ बाबा बोल। बोले, बच्चा मन्ने नू सुनी है कि भाई गैल तेरी लड़ाई हो रही सै। बोले, हाँ बाबा। बोले, बच्चा, मन्नै नू सुणी है कि भाई का छोरे के ब्याह सै। बोले, हाँ बाबा, मन्नै भी सुणन में आई सै। बोले, भाई आयो थो तेरो तेरे कने? बोले, बाबा हाँ। बोले, रोयो थो और उन्नै गलती माननी थी? तो बेटा, तन्नै माननी थी, अपना भाई को साथ देना। बोले, बाबा, बहुत साल पहले उसने मेरे तै नू नू कही, नू नू कही, और भाई ये सब बात कही, अर या चीज नै मैं तो ना भूल पा रह्यो। बोल्यो, अच्छो। बोल्यो, बेटा, ना भूलना में फायदो सै। अर देखे, भाई भाई पेट का जाया एक होया करें हैं, अर एक पेट में खेल्या, अर एक पेट में पळ्या, अर एक थाली में थमनै खायो, राज इतना बुरा ना होया करे, गलती तो किसी तै हो जाए। बोले, ना बाबा, मैं तो भूल ही ना पा रह्यो। बोल्यो, अच्छो। बोले, बेटा, नू बता, काल मैंने भागवत में के सुणाई थी? बोले, बाबा, याद कोन्या। बोले, बेटा, परसों के सुणाई थी? दिमाग पर जोर लगाए। बोले, बाबा, याद कोन्या। बोले, अरे बेटा, 2 दिन तक जो तन्नै अच्छी बात बता रह्यो, वा तो तन्नै याद कोन्या, और वो जो 10-11 साल पहले की जो बुरी बात सी, वे तेरे आज भी याद सी। हैं? बेटा, बुरी बात भूलण की होया करे, अच्छी बात याद करण की रह्या करे। तू उसने अगर 10 साल पहले की बातां ने दिमाग में धरया ही बैठ्यो रहागो, तो रिश्ता आगे कै बळ निभावागो, कैसे रिश्ता नाता जोड़ागो बेटा तू? तो बोल्यो, बाबा, के करूं, मैं तो घणो ही सोचूं हूँ, पर फिर ना बाबा, मेरा तो उनकी बात आगे। बोले, बेटा, सोच लिए अर तड़कै आके तू मन्नै बता दिए अक भाई के सै। बेटा, मैं तो यो ही कहूँगी, बुरी बातां नै भूल जा अर अच्छी बातां नै याद रख। बोल्यो, ठीक सै। चल्यो जा है घर। भाई, रात नै सो जा है। रात नै भाई बाबा, कदे तो बाबा आली बात आवे अर कदे आवे भाई आली बात, क्योंकि अक्सर जब दिमाग पर बर्डन होया करे न, तो दिमाग में एक केसट चाल जाया करे है, वा रील ऐसी घूम्या करे कि आदमी को मानसिक संतुलन दोनों चीजां नै घुमा मारया करे है। तो वो कदे तो सोचे, भाई नै मेरे तै नू कही थी, घमंड आगे आ ज्या, मैं नहीं जाऊंगो। कदे वो के बाबा आली बात याद आ ज्या, अक बेटा तन्नै जाणो चाहिए, तो वो कदे बाबा आली बात पर हो ज्या। तो भाई इस तरीका तै उसनै पूरी रात, मतलब, कदे किमे अर कदे किमे आती गई। लास्ट में भाई उसने यही सोची, बाबा ने जब नू कही है, बुरी बातां नै भूल कर अच्छियां नै वो करनी चाहिए, तो वो अपना छोटा भाई का घर जाए। छोटा भाई का घर जाए, बड़ा भाई नै छोटा भाई का घर देख के छोटो भाई घणो ही राजी हुआ है। और राजी हुआ के नू कहे, आ भाई, तेरा बिना किम्मे भी कोन्या थो। बोल्यो कि भाई देख, इब बेटी को ब्याह सारो मैं संभालूंगो, और पैसा धेली तेरे कने के सी अर के ना सी, भाई पैसा धेली की पूरी मदद मैं करूंगो। भाई जाए के वो बेटी को ब्याह नै संभाले सै, और भाई अपने कने जो किमे जड़या पुज्या था, भाई बहुत भार वो अपने बेटी का ब्याह में लगावे भी सै। और अच्छो दाऊं मन नै खुशी हुवै सै, क्योंकि देखे दो परिवारां में एक ही बेटी थी। अगर भाई वो बाबो उनको जरियो ना बनतो, तो बेरो नै या पाटा टूट कितना दिन और चालती। तो भाई मैं तो एक बात ही कहना चाहूँगी अक देखो, लड़ाई झगड़ा होता रह्या करे, लेकिन किसी न किसी इंसान नै इनको लड़ाई झगड़ा सुलझाण को जरियो बननो चाहिए। और खास करके रिश्तेदार रह्या करें, रिश्तेदार दोनों तरफ का रह्या करें। और रिश्तेदारां नै ऐसा करनो चाहिए कि भाई कड़ी जोड़ के रखे। अगर दो भाइयां की लड़ाई सै, तो अगर बहन है, तो बहन पक्ष नै हमेशा या माँ बापां नै दोनों की लड़ाई सुलटाता हुआ चलनो चाहिए, एक करनो चाहिए। क्योंकि अलग-अलग होणा तो है ना, तीसरो आदमी फायदो उठाया करे। और नू कहा करे, ब्याह शादी में अपना भूखा सो जाया करे, पाड़ोसी जीम जीम के चले जाया करे इसी। तो भाई, मन्नै तो या कहाणी तै यो ही सीखण नै मिल्यो अक प्रेम प्यार में सब कुछ है, और दो भाइयां के बराबर सग्यो कोई नहीं हुआ करे, तीसरो केवल को जड़ खोदणो रह्या करे। तो आपनै या वीडियो में भाई के अच्छो लाग्यो और के सीखण नै मिल्यो, आप मन्नै कमेंट बॉक्स में जरूर बताइयो। जय श्री श्याम, राधे राधे।